मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, आज हमन फिर आए हवन मुकुट टाकीज भाटापारा में। आप मन देख सकत हव, 26 अगस्त, आज 26 अगस्त हे अउ आज मूवी रिलीज हो गए भाटापारा में, मोर मया ला राखे रहिबे। तो संगवारी हो, प्रमोशन ज्यादा हो नहीं पाए यहाँ कि मूवी लग चुके हे करके, तो मैं आप मन ला वीडियो के माध्यम से बतात हूँ कि मूवी लग गई है और लगभग अभी एक हफ्ता कंटिन्यू चलही। तो आप मन आओ और मूवी के आनंद लो। आगे आप मन ला फिल्म देखे के बाद हमन बताबो कि दर्शक मन अपन प्रतिक्रिया का देवत हे। हाँ, तो संगवारी हो, हमन मूवी देख डाले। मोर मया ला राखे रहिबे, अंकल हमर साथ में मिले। कैसे लगिस अंकल? अच्छा लगा, अच्छा लगा। अच्छा लगिस ना, स्टोरी विस्टोरी? बहुत अच्छा लगा। गाना कैसे लगिस? ठीक लगिस। सब बढ़िया लगिस। और कौन भैया, आप मन हमर साथ मूवी देखे हो, बताते हो थोड़ा कैसे लगिस मूवी? भैया, मूवी तो बहुत अच्छा रहिस और बॉबी खान के जो एक्टिंग है वो भी बहुत अच्छा रहिस और जो हीरोइन मन रहिस वो तो मोला बहुत अच्छा लगिस और ओमन के जो डांस रहिस बहुत अच्छा लगिस और वो एक ठो गाना रहिस मोर मया ला राखे रहिबे, वो बहुत अच्छा लगिस। और मैं पब्लिक मन ला यही कहना चाहता हूँ कि भाटापारा के जितना पब्लिक हवय, आके मूवी देखो। जी, जी। जी भैया। हाँ, फर्स्ट शो है आज भाटापारा में और बहुत झन दर्शक मन ला पता नहीं है कि मूवी यहाँ लगे। आप मन कुछ बताना चाहत हो मूवी के बारे में, कैसे लगिस मूवी, आप मन थोड़ा सा बताते। ये मूवी पारिवारिक हवे, बहुत अच्छा है। एमे के सॉन्ग बहुत अच्छा है, जो दिल ला छुअत हवे। जी, जी। तो मैं जनता मन ला तो यही बोलहूँ कि ज्यादा से ज्यादा आए और मूवी ला देखे और एंजॉय करो भाई। और एमे के जो गाना है वो भी बहुत अच्छा है, जी। मोला तो बहुत अच्छा लगिस। ये प्रमोशन पर का बोलना चाहो? फर्स्ट डे शूट, मतलब यहाँ फिल्म लगे है, आज पहला दिन लगिस हे भाटापारा में। वैसे फिल्म जहाँ तक 16 तारीख या कुछ आसपास रिलीज हो गई, यहाँ पहली लगा, का बोलना चाहो दर्शक मन ला कि दर्शक ला तो यही बोलना चाहबो कि अभी आधा से ज्यादा मन ला तो भाटापारा में कोई ला नहीं पता है कि आज मूवी लगे है, काहे कि एकर पहले से ही प्रमोशन नहीं करे रहिस कि आज की तारीख से लगही करके। जी। तो जब जनता ला पता चलही तभी तो मूवी देखे आही ना। जी। तो मैं तो यही चाहूँ कि एकर जोरों शोरों से एकर प्रचार करो कि हमर भाटापारा में मूवी लग गए है और ये टाकीज में लगे है, ताकि भाटापारा की भी जनता आए और ये मूवी ला देखे। और पारिवारिक मूवी है, सॉन्ग तो सभी कोई गुनगुनात है, जी, जी, जी। तो ये मूवी ला देखे और एंजॉय करे। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन। तो आप सबो झन मैं यही बोलना चाहूँ कि फिल्म भाटापारा में लग गए, तो जितना भी दर्शक हो तो आओ, और फिल्म लगभग चार शो में है, और ज्यादा से ज्यादा आप मन और पता कर सकते हो। मैं हाँ टॉकीज वाला भैया मन से पूछ के डिस्क्रिप्शन में नीचे डाल दूँ कि कौन कौन सा कैसे कैसे शो चलत है। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।